ताऊ राम राम। राम राम बेटा, फिर आ गए? हाँ। आजा बेटा, बैठ। बैठ गए। हो गया के भाई का रिश्ता पक्का? भाई, भाई का रिश्ता तो पक्का ए समझ ले तैं। हाँ। फिर तैं थोड़ा उन्हें समझा। समझावां। क्योंकि वो बालक बुद्धि बना रहा है। हाँ। उसके समझ में वो पीसे की कह है, नो पीसे दे। हाँ। बेटा, तैं चिंता ना करे, पीसे मैं 50,000 उसने कहे हैं, 50,000 दे दूंगा मैं, मैं नाटता कोनी। ठीक। हाँ। ठीक सै? ठीक। ले, यो आ गया, यो राम आ गया। बढ़िया। अरे बेटा, बात या है कि रिश्ते की बात तो पक्की हो गई अपनी। हाँ। और अपना ही अपन चालना है बरात लेके। बरात बरूत लेके पहले मेरी बात सुन। बात तो तन्ने तो सारी पक्की कर ली। हाँ। और जो मेरली बात हुआ? तेरली बात ये 50,000 वाली है। पहले मन्ने 50,000 रुपये चाहिए तो ब्याह करूंगा, नहीं मैं कोन जांदा, नहीं तो मोड़ बांध के जा। 50,000 रुपये मैं तन्ने देण नाट्या कर सूं यार, सांझ ने दे दूंगा तन्ने पीसे। अरे मेरे पे एतबार नहीं है ना, यो तेरा दोस्त बेटा चिराग, तू बता भाई। मेरे पे विश्वास कोन था भाई। इस पर मन्ने म्हारा पे विश्वास है कोनी बुड्ढा पे तो भाई। तैं अगर देंदा हो, ओटदा हो तो बता। मैं दूंगा भाई तन्ने पैसे। ठीक है, तेरे खातर तो मैं ब्याह करवाने तैयार नहीं, मैं भाई इसका खातर तो जमा नहीं। ना मेरा पिए लेन। मेरे पे विश्वास कोनी तन्ने भाई। अब रुपये दे दियो। बेटा, घर बसण दे, मेरी बात समझा कर तैं, मैं तन्ने प्यार तै समझा। घर बसण ने तो मन्ने तो तेरा भी उजाड़ दिया। मेरा तो भगवान ने ऐसा कर दिया, कर दिया, तैं एक के दिखा, एक के आंख सै मेरी, तैं उसने फोड़न बस लाग रहा है। ठीक सै, पीसे दे दो, करवा पीसे मिल जाएंगे तन्ने, ओट लिए नहीं इसने भाई ने। हाँ, ठीक है भाई, चिराग तैं दे दिए। अरे सुन, मन्ने उन ताईं के ये तड़का अपन चालना है उनका। ठीक सै, चालना, चाल चालांगे। अब वो तो कहे थे पांच आदमी आ जाओ, मन्ने कह दी पांच पूंच कोनी आंदे हम तो, मैं आऊंगा, राम मेरा आऊंगा, और इसका दोस्त सै चिराग यो आऊंगा। ठीक सै, तो फिर अब चालांगे तड़का। ठीक है भाई चिराग, शाम ने मन्ने पीसे चाहिए। ठीक है भाई। कदे तड़का मैं बेइज्जती कर दूंगा उड़े जाके। मैं इसने आज दे दे, तन्ने तड़का किसने देखा? देखे पर उड़े जुलूस काढ दूंगा मैं, जाना ना, मैं जी आता ही बात तो करया कर कि मैं थोड़ा बहुत है। परिवार ठीक कोन लगे? हाँ, ना ठीक था जी। बड़ी यार, लोटी रही। स्वीटी, आगी बेबे, आगी बेबे। लॉरेंस हो ले। बैठ जाओ, बैठ जाओ। आए, क्यूकर लेट गई? ए बेबे, आज संग सी कोन्या। के हो गया? बुखार सा हो रहा है। अच्छा। पड़दी पर ना, कोई बात कोनी, पड़दी पड़दी ठंड है ना। सीधे जा, ध्यान तो करे कोनी, सवेरे वो उठ के बिस्तरे में सीधे लिकड़ ले, ओढ़ के फिर लिकड़या करो। चलिए, बस अच्छा, बता। छाया में पड़ी है, न्यू भी कोनी घाम में घाट घाल ल्यूं, सो जूं। ना, ये तो ठीक है, आराम हो रहा था, दवाई पानी ले ली थी। नहीं बताओ, देखे था मैं। हाँ, देखे है बेबे। किसा के बेबे? घर परिवार ठीक सै बेबे, दो हैं बाबू बेटे। अच्छा। और है तो गरीब सैं। अच्छा। पर नू ठीक लागे ना, इज्जतदार आदमी है, ऐसी बात कोनी। हाँ, देख कितनी सेवा पानी करी। सेवा पानी, इज्जत आले आदमी है। बोलना कितने सुथरा थे। बोले भी सुथरे, घर परिवार ठीक लाग्या बेबे मन्ने तो। छोटा सा परिवार। बढ़िया है। और देख, घर में कुआ लाग रहा, तन्ने तो बाहर भी कोन जाना पड़ेगा। अच्छा। और ये तो सुख हो गया फिर। हाँ। बाहर तो पानी नहीं लेना इसने। और डांगरां ती प्याना, तू उड़े ते प्या दे, एक भैंस रखे हैं। और ताजा भैंस भी रखे हैं। हाँ, ठाट तो दूध पिए। ठीक है, बढ़िया है फिर तो। और मौज करेगी। ठीक सै बेबे। हाँ, इब सही जोड़ी मिल गई। हाँ। छोरा के सुथरा, छोरा भी सुथरा है। अच्छा। तेरे हाण का है, घणा बड्डा भी कोनी। अच्छे। और मन्ने तो सही लागे, मैं तो कहूँ थी ना, मैं देख छोरा सही है, अपने स्वीटी का हाण का है। ठीक सै बेबे, हाँ, बढ़िया है, बस मौज करेगी, देख ले घर में आराम तै ठाट तै रही है अपने। ठीक सै बेबे। न्यू है जी, माँ बाप भी कोनी म्हारे तो, और छोटी सी पाली थी। तो आप ही कोई गलत तो कोनी करण लाग रहे? आपां तो गलत कोन करां जी, फिर काल नै न्यू सोचां, हाँ भी दुख ना पावे छोरी, बस मैं कहूँ, हे मेरे परमात्मा, छोरी नै बस सुखी राखिए, बस या सुखी है तो आपां भी सुखी हाँ। अंकल जी बहुत बढ़िया आदमी है, आच्छी गाम में इज्जत है। हाँ। न्यू कोनी के ले भाई, हाँ, धक्का थोड़ी दे हाँ पी। ना, सही बात। फिर अपने समझ में आई है सारी बात, जिब्बे करां हाँ। समझ में नहीं आवे तो नाट जावां हम। ठीक सै बेबे। बस या सुखी तो आपां भी सुखी। बस और हैं, बस मेरे तो या भड़क थी बहुत घणी, मखा छोरी ने के बेरा आगे सासरे आले किसे मिलेंगे, किसा रिश्ता आ जाएगा। ठीक सै, न्यू भी कोन सासू थी, वही सासू गेली है, तुणक मुणक रहे। हाँ। घर में तेरा ही राज और तेरा ही पाठ भाई। एक के है। बस हाँ, तन्ने करना, तन्ने खाना, तन्ने पोणी। मौज करेगी। ठीक सै। किसी की के, हाँ, के, हाँ, के धरना है, के ढकना है, इसने करना सारा। ठीक सै जीजा। और चिंता ना करे, ठीक सै, बढ़िया रिश्ता मिल गया, अपना मौज करिए, आराम तै रहिए, ठीक सै। ठीक है बेबे। अरे, न्यू कर, अपनी चा बना ले बढ़िया सी, देख ले। ठीक है। न्यू करिए। हाँ। एक के सूट साट और तैयारी त्यूरी करवानी है ना, बाजार में जाइयो और ले आइयो। हाँ, वे तो ल्याणे पड़ेंगे जी। हाँ, खड़े पाणी तो फिर न्यू हो जाएगी ना, के बेरा किस टाइम फोन कर दें। हाँ। आण खातर वे हम तो न्यू कह दें, हम तो परसों आवांगे जी। हाँ। तो आप नाट थोड़ी सकां। नाट थोड़ी फिर सकां। ना, ठीक सै। हाँ, चा चू पी के अर जा आइयो, ले आइयो। कोई नहीं, फिर हम तो आज तै तैयारी कर लेंगे फिर। हाँ, और एकदम तो तैयारी करनी अपनी तैयारी पक्की होनी चाहिए। बाकी मिठाई मुठुई से तीन, चार, पांच जने आ जाएंगे, कह आओ। बणी बणाई ल्याणी आपन तो। बणी बणाई ल्याणी, और तीन आदमी खातर, पांच आदमी खातर के मिठाई बणवावांगे अपनी, हैं? ठीक सै जी, बस। समोसे समोसे ले आवांगे, वो तो रेडीमेड सैं। बेरा पाटदी आवांगे, उसे दिन ले आवांगे। ना, ठीक सै जी फिर। हाँ, ठीक सै। और तैयारी कर ले। बाजार में जा आइयो, हैं? हाँ, बाजार में जा आवांगे। चाय बनाओ एक बार बस। कोई ना, चाय बना दे, इतना मैं इतना संभाल लूँ। और मैं इतना संभाल लूँ, आराम करूँ थोड़ी देर। फोन फान कर लेते उनका तो रे। उनका फोन आ लिया, बस स्टैंड पै आ लिए, थम तैयारी करो। अच्छा, आ लिए के? हाँ, ये आ जाए, 15 मिनट में घर नै आ जाए। पाणी पुणी का, चा पाणी का करो बंदोबस्त। सब किमे तैयार पड़्या है जी। स्वीटी तैयार कर रखी है? हाँ, स्वीटी भी तैयार कर दी मैंने तो। ठीक सै। बाट देखां उनकी, वे आ जाए तो। ये आ जाए हैं। हाँ, ठीक सै जी फिर। तैयारी करो थम इतने। सारी तैयारी कर रखी है। हाँ, मैं बाट देखण ला रहा हूँ, आण में ही है बस वो। और ठीक सै, आ जा तो जल्दी करके ना। ना, बढ़िया है, आ जा तो सर्दी का मौसम है। और छोटे छोटे दिन हो, ले यहाँ आए गए। आगे। हाँ, पाणी पुणी ले आओ, लो। नमस्कार। नमस्कार भाई। क्या हाल? नमस्कार जी। क्या हाल है जी? बैठो जी। हाँ, बैठो जी। ठीक ठाक। हाँ, ठीक है। आ जाओ, बैठो। और ठीक सै जी? बैठो, बैठो। जाओ, पाणी पुणी पियाओ। ठीक है, मैं पाणी ले आऊंगी। और ठीक ठाक है सब? बस बढ़िया जी, आपकी दया से। और परिवार में ठीक ठाक हैं सारे? हाँ, ठीक ठाक मुकेश जी, अपना भी ठीक है ना? हाँ, ठीक ठाक है। रास्ते में कोई दिक्कत तो नहीं होगी? ना, ना, कोई दिक्कत कोनी थी। चलो, न्यू है ना, सर्दी का मौसम है, दिन में सुबेरे सुबेरे धुंध पड़े थी किमें। इबे तो ठीक के है मौसम, सर्दी तो आगे पड़ेगी जाके। हाँ, न्यू है तो छोटे छोटे दिन हो, मैं कई देर का बाट देखना है, फिर फोन आया ना, फिर न्यू हो गया, हाँ भई, आ लिए। ठीक है भाई। नजदीक सी। फोन मिलाऊं था, फोन भी कोनी मिला था आपका। कोई ना, फोन की रेंज रांज का ऐसा ही चक्कर रहे है। हाँ, हाँ, या तो सही। और मुकेश जी? बस ठीक ठाक है जी, दया है आपकी। पानी ले लो जी। ले जाओ। ले जाओ। हाँ, कोई ना, ले जी, बस ले जाओ। आ जाओ, फिर चा पानी ले लो। चलो भाई। आ जाओ जी, आप भी आ जाओ। और चिंता ना करिए, ठीक सै ना? ठीक है दीदी। हाँ, बढ़िया छोटा सा परिवार है और छोरा भी सुथरा है, तेरे हाण का है, घणी बड़ी उम्र का कोनी। ठीक सै बेबे। हाँ, और बस इब सुथरी सी तैयार कर दी, चिंता ना ठीक सै, तू भी अपना ध्यान रखिए, तेरी भी आसंग कोन्या रहंदी, ठीक है? मैं तो मेरा संभाल लूंगी। ए, मैं तो ठीक सूं, मेरी ना चिंता करे, तेरा जीजा रहा, मन्ने तेरी टेंशन खावे है। मेरी कोई टेंशन कोनी बेबे, मैं सही तरियां संभाल लूंगी। बस ठीक सै बेबे, मन्ने तेरी टेंशन रहे, अपने छोटा सा परिवार है, सुथरी ढाल रहिए अपने, ठीक सै? ठीक सै बेबे। हाँ, देखो खा ली के रोटी राटी, बस तैयारी कराई, तैयार तो मैंने कर दी तेरे तै, ठीक सै? ठीक है बेबे। आवा तो है तेरा जीजा दिखाना। और जी, ठीक ठाक हो गया? हाँ, ठीक हो गया भाई मुकेश। इब खाना पीना तो गया हो। हाँ, हाँ। इब तो तैयारी करवा फटाफट। इब हमने फिर जाना। तैयारी करे ली होगी तैयारी। ठीक है मुकेश जी, तैयारी करो फिर और के। तैयारी करे दी होगी, कितनी देर होगी उनने, बाकी हम देख लियो हूँ एक बार, आप पूछ लियो वहाँ। जल्दी करवा देंगे, वार कोनी करां जी। करा दो भाई। हाँ, वार कोनी करां। सुना के? हाँ जी। कर दी के तैयारी? हाँ, तैयारी है सारी। खा ली क्यों ना रोटी राटी? रोटी राटी खा ली, जल्दी कर रहे हैं अभी, ठंड का मौसम है, जल्दी निपट जावांगे। सामान सुमान भी अपन आसे पासे लगाना पड़ेगा। तैयार है सब? तैयार है तो ले आऊं फिर मैं? हाँ, ले आ, मैं बुलाऊं, कह दूँ ना, ठीक है? ठीक है, कह दूँ ना, तैयार है, ले आवे, कह दे। हो गई, हो रही है जी, जमा तैयारी हो रही है। हाँ, ठीक है। हाँ, बस हाँ, ही बाजे हैं। वहाँ तो अपनी बाट देखण लग रहे थे। हाँ, बोलिए। हाँ, न्यू ले, थम ही लेट हो रहे हो, खाना खुना खाने में, बस बातचीत करने लगे हो, खा पीने लगे हो, तुम होएगा, नहीं आ रही। बिठा दो, आप भी आ जाओ। ये भाई, ठीक है जी, कराओ और के जो रसमला कराना है, कराओ। करवाओ। खाली हाथ कोन धरया करें। और? मन्ने कौन से 20 एक ब्याह करवा दिए जी। 20 एक ब्याह कोनी, खाली हाथ, आशीर्वाद खाली कोनी आया करे। अच्छा जी। हाँ, आ जाओ। खाली हाथ कोन धरया करे, पीसे दो। खाली क्यों है, गोज भरी सै नोटां की। हाँ, ले बेटा, ले बेटा। चिराग, तू भी आ जा बेटा, नोट वार तू भी ले। कर ले, कर ले, थारा सोहणा होगा जी। हाँ, नहीं यार। हाँ जी, वाह। करो फिर तैयारी। हाँ, ठीक है जी, बहुत बहुत मेहरबानी जी थारी। ठीक है जी, भाई साहब। अंकल जी, ध्यान रखियो। ध्यान से बेटा, ये भी नहीं देखो, हाँ, इसका, हाँ, पहले माँ बाप भी कोन थे, थोड़ा ध्यान रखियो, आप पे होई सब। मैं रहा बाप। हाँ। बस जी, हाथ जोड़ के विनती है, हमारी छोरी ने कोई दुख नहीं होना चाहिए जी, बस। थोड़ा ध्यान रखियो भाई साहब। ठीक है। बहुत लाडां प्यारां तै पाली है जी हमने, बहुत घणी। ठीक है जी, ध्यान तो राखियो जी। ठीक है। हाथ जोड़ के विनती है जी आपसे। ठीक है। बहुत लाड प्यार तै पाली है हमने। और आगे पीछे ये आए कोई ना, कोई ना, ठीक है। चलो, क्यों लेट करो? ठीक से बेटा। मौसम भी खराब होण रहा है। ठीक से। चिंता ना करिए, ठीक से ना? आंदे जांदे रहांगे हम। चलो।